ओं नमो भगवते वासुदेवाय। तृतीय स्कंध पंचदश अध्याय। विप्रंक शापे विष्णु भृत्य जेमन्ते होइले दैत्य। देवंक प्रश्ने ब्रह्मा कहे प्रसंग 15 अध्याये। मैत्रेय उवाच से प्रजापति तेज वीर्य दिति उदरे से आत्मज। सते बरस देव मते गर्भे धोइला भय चिते। देवदलन तेज शुणी अंतरे भाळई तरुणी। न जानी कली एड़े कर्म कामे होइली मति भ्रम। दैव बल बलियार कि करि पारे सुर नर। गर्भर तेज बळे करी लोके दिसिले हत सिरी। एबे हसुण कुरुवीर दिगे दिशन्ति अंधकार। इंद्रादि दिग पाळे मिली सकळे एक मने भाळी। ब्रह्मार निकटे मिलिले भये अनेक स्तुति कले। देवा उवाच भो देव देव वेदपति दिगे दिशन्ति भयाकृति। ए घोर अंधकार जेणु आम्भे तो भले न प्रमाणु। कुशल न हे ए संसार अद्भुत घोर अंधकार। ए कथा तुम्भंकु गोचर कि अगोचर बा तुम्भर। ए काल महिमा के जाने आगम निगम प्रमाणे। हे देव देव जगद्धात आम्भे सकळे तर भृत्य। संसारे जेते भूत देही तू परात्पर भावग्राही। गृहीत रज गुणे देही तो रूप न जानती केही। अनन्य भावे आत्मा भावे जे प्राणी तो चरण सेवे। तार अशुभ लेश नाही सत असत पर तुही। निजर्ने बसी जोगी जने निश्चल चित्ते जोग ध्याने। मन पवन हृदय रुद्धि इंद्रिय समूह निरोधी। तोर प्रसाद जे लभन्ति ताहांक नाही भय भ्रांति। जार वचने प्रजागणे भावे सेवन्ति अनुक्षणे। तरन्ति भव भय त्रास तु नाथ अनादि पुरुष। आम्भर सुख गला क्षय भोनाथ कर तु उपाय। देख कश्यप प्रजापति दिति संजोगे कलामति। दितिर गर्भे वीर्य देला तमे भुवन आच्छादिला। बेळकु बेळ बढ़े तेज समिधे जेह्ने अग्नि तेज। मैत्रेय उवाच एमन्ते देव स्तुति शुणी संभ्रम चित्ते कुशपाणि। शबद करिण गोचर देवंकु कहन्ति मधुर। ब्रह्मा उवाच शुण सकल देवगण कहिबा एथिर कारण। तुजे बसिली ध्यान भावे सनक आदि चारि भ्राते। जन्मिले मोर शुद्ध चित्ते ऊर्ध्वे जन्मिले शुद्ध चेता। तेणु होइले ऊर्ध्वरेता। गगन मार्गे तांक गति सकल भुवने भ्रमन्ति। विगत स्पहा तांक शिक्षा नित्ये परम हंस दीक्षा। धूଳି धूसर दिगंबर नित्य निर्वसय गोचर। से मुनि गणे एक दिने
ମିଳିଲେ ବିଷ୍ଣୁର ଭୁବନେ। ଯେ ନାମ ବୈକୁଣ୍ଠ ବିଦିତ ସର୍ବଦେବତା ନମସ୍କୃତ। ଯହିଁ ପୁରୁଷେ ମହାସୁଖେ ବସନ୍ତି ବିଷ୍ଣୁର ସମ୍ମୁଖେ। ସର୍ବେ ଦିଶନ୍ତି ବିଷ୍ଣୁ ମାୟା ବିନାଶ ନାହିଁ କାଳ ଭये। ନିମିତ୍ୟା ନିମିତ୍ୟ ଆଚାରେ ହରିଙ୍କି ଭଜନ୍ତି ବେଭାରେ। ଆଦି ପୁରୁଷ ଯହିଁ ହରି ବସନ୍ତି ଧର୍ମ ରୂପ ଧରି। ସର୍ବଗୋଚର ଦୃଷ୍ଟି ମାତ୍ରେ ବିଶ୍ୱ ସଂସାରେ ଅବିରତେ। ନିର୍ମଳ ସତ୍ତ୍ୱ ମୂର୍ତ୍ତି ବହି ସୁଖେ ଅଛନ୍ତି ଯହିଁ ରହି। ଯହିଁ କୈବଲ୍ୟ ନାମେ ବନ ବିରାଜେ କଳ୍ପ ଦ୍ରୁମମାନ। ସକଳ ଋତୁ ଯହିଁ ବସେ କୈବଲ୍ୟ ମୂର୍ତ୍ତି ମନ୍ତ କିସେ। ଯହିଁ ବିମାନେ ସତ ସତେ ଦିବ୍ୟ କାମିନୀ ଯୁଥ ଯୁଥେ। ବିଷ୍ଣୁ ମହିମା ଗୁଣ ଗାନ୍ତି କୋଟି ଶଶାଙ୍କ ରୂପ କାନ୍ତି। ବିକାଶ ପୁଷ୍ପ ଜଳାଶଏ ମଧୁ ମାଧବୀ ଗନ୍ଧ ବହେ। ସେ ଗନ୍ଧ ସର୍ବ ମନୋହର ତାହାକୁ କରି ଅନାଦର। ବିଷ୍ଣୁର ପାଦେ ମନ ଦେଇ ଆନନ୍ଦେ ତୁଣ୍ଡେ ନାମ ଗାଇ। କଳିଳ ପାରାବତ ହଂସ ଡାହୁକ ତିତିରି ସାରସ। ଚକ୍ରବାକ ଯେ ବରହୀଣ ସୁସ୍ୱର ନାଦେ ଅନୁକ୍ଷଣ। ସର୍ବେ ଗାଆନ୍ତି ହରି କଥା ଯେ ଭାବେ ଖଣ୍ଡେ ଭବ ବ୍ୟଥା। ମନ୍ଦାର କୁରୁ ବକ କୁନ୍ଦ ଉତ୍ପଳ ଚମ୍ପକ କୁମୁଦ। ପୁନ୍ନାଗ ନାଗ ପାରିଜାତ ତୁଳସୀ ବନ ସୁଲଳିତ। ନାନା କୁସୁମ ପରିମଳ ସୁଗନ୍ଧ ସମୀର ଶୀତଳ। ମର୍କତ ବୈଦୁର୍ଯ୍ୟ ହୋମ ସହସ୍ର ସହସ୍ର ବିମାନ। ପ୍ରଣାମ କରି ହରି ପାଦେ ଭକତେ ବସନ୍ତି ଆନନ୍ଦେ। ପରମ ଲକ୍ଷ୍ମୀ ଯହିଁ ନିତ୍ୟେ ଲୋହିତ ନୀଳ ପଦ୍ମ ହସ୍ତେ। ସ୍ଫଟିକ କୁଡ୍ୟ ଗୃହେ ପଶି ପାଦ ନୂପୁର ରବେ ଘଷି। ସୁବର୍ଣ୍ଣ ସ୍ତମ୍ଭ ଗୃହ ମଧ୍ୟେ ବିରାଜେ ଭୁବନ ଆନନ୍ଦେ। ପଦ୍ମ କଳ୍ପିତ ସମାର୍ଜନୀ ମାର୍ଜନା କଲା ପ୍ରାୟ ମାନି। ଯହିଁରେ ଲକ୍ଷ୍ମୀ କୁତୁହଳେ ସକଳ ପରିଚାରି ମେଳେ। ଗୋବିନ୍ଦ ଅନୁଗ୍ରହ ଆସେ ସ୍ୱବନେ ତୁଳସୀର ବାସେ। ପୂଜନ୍ତି କୃଷ୍ଣର ଚରଣ ତେଣେ ସନ୍ତୋଷ ଭଗବାନ। ସେବନେ ବାମ୍ଫି ପୁଷ୍କରିଣୀ ତୀରେ ବିଦ୍ରୁମ ଘାଟ ଶ୍ରେଣୀ। ସେ ଶୁଦ୍ଧ ଜଳେ ମୁଖ ଚାହିଁ ବିଷ୍ଣୁ ଚୁମ୍ବନ ମନେ ବହି। ସେ ବିଷ୍ଣୁପୁରେ ପାପୀ ଜନ ପ୍ରବେଶ ନୁହନ୍ତି ଭାଜନ। ଯେ ଅର୍ଥେ କାମେ ରତି କରେ ଗୋବିନ୍ଦ କଥା ନ ସୁମରେ। ଦୁଷ୍କୃତି ସଙ୍ଗେ ଯେ ରମନ୍ତି ନରକ ମାର୍ଗେ ସେ ଗମନ୍ତି। ସେ କାହିଁ ପଶିବେ ସେ ପୁରେ ନରକେ ପଡ଼ନ୍ତି ନିର୍ଭରେ। ଏ ଦେହ ପାଇ ଯେଉଁ ଜନ ନ କରେ ହରିର ସେବନ। ଏ ଅତି ଦୁଃଖ ହିଁ ବିଦିତ ସେ ବିଷ୍ଣୁ ମାୟା ବିମୋହିତ। ଯେ ଯୋଗ ମାର୍ଗେ ଅନୁବାଦ କଠୋର ତପ କର୍ମ ସାଧ। ମନ ପବନ ହୃଦେ ଛନ୍ଦି ଚଞ୍ଚଳ ଇନ୍ଦ୍ରିୟ ନିରୋଧୀ।
जेबे गोविंद भाव नाही से पूरे पशिबे से काहीं। विष्णुर माया बळे जड़ी जन्म मरणे थांती पड़ी। मो आदि देवे जाचरणे भोले खटंती अनुक्षणे। नमंती भृत्य प्राय होई पादे खटंती बळि देई। विष्णुर जस गुण गाथा नित्य करंती मने चिंता। आनंदे अश्रु बहे नेत्रे रोमहरस सर्वगात्रे। हरि भक्ति भावे करी कारुण्य हिंसा परिहरी। सेमाने जानती आंभ ऊर्ध्वे सुखे बसंती विष्णु पादे। एमंत विष्णुर भुवने पशिले मोहर नंदने। देखिले अपूर्व भुवन जगत गुरु जे स्थान। विविध श्रेष्ठ देवमान विमान दीप्त ए भुवन। जहि पुराण इतिहास आगम निगम प्रकाश। तर्क वेदांत जोग शास्त्रे न्याय मीमांसा आदि जेते। स्तुति करंती अवधाने कृष्ण चरित गुण गाने। एमंते शास्त्रे मूर्तिमंते जहि सेवंती अविरते। एमंते हरि गुण चिंती जोग मायार बळे जानती। से पूरे पशि मन सुखे कृष्ण महिमा गाई मुखे। चारि कुमरे एक मेले आनंदे षड द्वारे गले। शपथ द्वारे जानते बळे आगे मिलिले द्वारपाळे। किरीट कुंडल केऊर अमूल्य बेशे शोभाकर। उच्च सुंदर वक्षस्थल कंठे लंबोई बनमाल। दिशंती कृष्ण रूप तेज सुवर्ण बेत धरी भुज। एमंत बेनी द्वारपाल देखिन मोहर कुमर। से ब्रह्म ऋषि प्रतिद्वारे जेमंते गले विष्णुपुरे। तेमंत तांकु न पचारि सप्तमे जानते भाईचारी। द्वारे कबाट हेममये प्राणी नयन मने मोहे। से द्वारपाल बेनी भाई द्वार रुधिले रोष बही। से चारि भाई मोर सुत देवंक पूर्व सर्गे जात। स्वभावे वृद्ध से अटंती बालक प्राय तनु कांति। पंचबरस पुत्र प्राय दिशंती वस्त्र नाही देहे। उलग्न देखी तांको बेश ताहांकु कले उपहास। तक्षणे बेत्र धरी करे निषेध कले सप्तद्वारे। तांको निषेधे सर्व भाई अल्प अनिमेषे चाहि। देखि न पारी कृष्ण रूप हृदय बसिला गुरु ताप। बोलंती अन्य अन्ये चाहि ए भाव ए पूरे तो नाही। ए द्वारपाल पणे थाई कुहुक जन प्राय होई। से वैकुंठ पूरे थांती तांकु न लागे रिपु भ्रांति। कामादि शत्रु जार थाई ए पूरे पशिबे से काहीं। स्वभावे सर्व प्राणी हृदय हरि बसंती आत्मपदे। बाह्य अंतरे विश्वरूपी घट आकाश प्राय व्यापी। विषम भाव जहि नाही अन्याय कले बेनी भाई।
ବିଷ୍ଣୁର ଦ୍ୱାରପାଳ ଭାବେ ଗର୍ବ ଯେ କଲେ ଦୁଷ୍ଟେ ଏବେ। ଏଣୁ କପଟି ବେନି ଭାଇ ଏପୁରେ ଥିବା ନ ଯୋଗାଇ। ବେଗେ ପଡ଼ନ୍ତୁ ମହି ତଳେ ଜନ୍ମିବେ ଅସୁରଙ୍କ କୂଳେ। ତୃତୀୟ ଜନ୍ମ ଭୋଗ ସାରି ପୁଣି ଲଭିବେ ବିଷ୍ଣୁପୁରୀ। ଏମନ୍ତ ଶାପ ତାଙ୍କୁ ଦିଅନ୍ତେ ଦ୍ୱାରେ ଶୁଣିଲେ ବେନି ଭ୍ରାତେ। ଏ ବ୍ରହ୍ମଦଣ୍ଡ ଅନିର୍ବାରେ କେବେ ହେ ନାହିଁ ପ୍ରତିକାରେ। ମୁନି ବଚନ ଦ୍ୱାରପାଳ ମନରେ ହୋଇଲେ ବିକଳ। ଏମନ୍ତ ଅତି ଭୟ ମନେ ପାଦେ ପଡ଼ିଲେ ବେନି ଜନେ। ଉଠି ନ ଶିରେ କର ଦେଇ କହନ୍ତି ମୁନି କିଅ ନାଇଁ। ଏ ଦଣ୍ଡ ଉଚିତ ଆମ୍ଭର ଏଥିବା କି ଦୋଷ ତୁମ୍ଭର। ଦେବ ହେଳନ କର୍ମ କରି ଅସୁର ଦେହେ ଅବତରି। ତହିଁକି ନାହିଁ ଆମ୍ଭ ଡର କେବଳ କୃପା ଏତେ କର। ଅର୍ଜିଲା କର୍ମର ଆୟତେ ଜନମି ଅଧୋ ପଥେ। କୃଷ୍ଣର ସ୍ମରଣ ଆମ୍ଭର ଯେମନ୍ତେ ନୋହିବ ବିସ୍ମର। ମୁନି ବୋଲନ୍ତି ଦୟା ଚିତ୍ତେ ସ୍ୱଭାବେ ଥିବ ଦୁଷ୍ଟ ମତେ। ତୁମ୍ଭର ଦେହେ ବିଷ୍ଣୁ ଭାବ କଳାଏ ଅଂଶ ମାତ୍ର ଥିବ। ଏବେ ଶୁଣ ସୁରଗଣ ତାହା ଜାଣିଲେ ନାରାୟଣ। ମୁନି ହେଳନ କର୍ମ ଶୁଣି ପୁର ବାହାର ଚକ୍ରପାଣି। ଦ୍ୱାରପାଳଙ୍କୁ ଦୟା ବହି ଭୃତ୍ୟ ବତ୍ସଳ ଭାବଗ୍ରାହୀ। ଲକ୍ଷ୍ମୀର କରେ ଦେଇ କର ଗୋବିନ୍ଦ ହୋଇଲେ ବାହାର। ତୋରାଏ ଚାଲିଣ ଚରଣେ ଯହିଁ ଅଛନ୍ତି ମୁନିଗଣେ। ପରମହଂସ ଦୀକ୍ଷା ବହି ତେଜେ ପ୍ରଚଣ୍ଡ ଚାରି ଭାଇ। କୋପେ କମ୍ପନ୍ତି ମହାତାପେ ଗୋବିନ୍ଦ ମିଳିଲେ ସମୀପେ। ଯାହାର ଦରଶନ ଅର୍ଥେ ଯୋଗ ସାଧନ୍ତି ମୁନି ସନ୍ଥେ। ସଙ୍ଗତେ ନିଜ ପରିବାର ଧରଣ ବ୍ୟଜନ ଗୁମ୍ଭର। ସେ ଶୁକ୍ଳ ପାଟ ଛତ୍ର କରେ ଘେନି ଚଳନ୍ତି ଧୀରେ ଧୀରେ। ଛତ୍ରେ ମୁକୁତା ମାଳ ଶୋହେ ହିମ ଶିକର କଣା ବହେ। ପ୍ରସନ୍ନ ମୁଖ ଭଗବାନ କିବା ସୁନ୍ଦର ଅନୁପମ। ସ୍ନେହ ଦୟାରେ ସର୍ବଜନ ଚାହିଁ ମୋହିଲେ ଆତ୍ମା ମନ। ଶ୍ୟାମ ସୁନ୍ଦର ବକ୍ଷಸ್ಥଳେ କମଳା ବସନ୍ତି ନିଶ୍ଚଳେ। କୌସ୍ତୁଭମଣି କଣ୍ଠେ ଶୋହେ ଅଶେଷ ଜନ ମନ ମୋହେ। ପୀତବସନ କଟି ମାଝେ କନକ ମେଖଳା ବିରାଜେ। ଡରେ ଉରେ ଲମ୍ବଇ ବନମାଳ ସୁନ୍ଦର ଅଳକା କପାଳ। କେଉର କଙ୍କଣ ବିରାଜେ ଗରୁଡ଼ କନ୍ଧେ ବେନି ଭୁଜେ। ଲୀଳା ଅମ୍ବୁଜ ଏକ କରେ ଚଳନ୍ତି ଭ୍ରମଇ ସେ